चित्राल दी जग होई, चित्राल दी, महाराज प्रताप सिंह होर जग गी लीड करा दे, महाराज प्रताप सिंह। ठीक। 1907 दी गल्ल करां। उसलै प्यान दा इक मुड़ा साढ़ा गभरू, साढ़ा बजुर्ग, करनैल बाज सिंह ओह्दा नांऽ हा। ठीक ऐ। चित्राल दी जंग गी महाराज प्रताप सिंह उ'न्नै बचाया, जिसलै भुट्टें घेरी लेआ सी, उ'न्नै बचाया, ओह्दी बांह् कटोई, खब्बी बांह् कट्टी लड़ाई च। जिसलै ओह् इत्थै आया, दरबार च आया ते उसी उ'नें महाराज साहब ने चांदी दी बांह् दित्ती। अच्छा। अज्ज बी ऐ ओह् चांदी। अच्छा। ओह् जां बांह् दित्ती चांदी, उ'नें आखेआ भाई, उसी जरनैल बनाया, उ'नें आखेआ, "जरनैल बाज सिंह जी बोलो, तुसें होर केह् चाहिदा?" उ'नें आखेआ, "महाराज, साढ़े बजुर्ग जगदेव सिंह दी राज हा 85 पिंडें च, जेह्दी हद्द अखनूर दा लेइयै पौनी तक।" अच्छा। चित्तौड़गढ़ पास करो, मैखड़ी दे अग्गें इक तवी औंदी, उत्थै साढ़े ओह् हद्द में दिक्खे दा, ओह् हद्द। असें 80 पिंड थुआढ़े गिरवी रक्खी ओड़े महाराज गुलाब सिंह दे अग्गें। जेह्ड़ा अस बारियै नेईं देई सकदे। तुस अज्ज आए ओ, तुस 1822 च आए ओ, अस 1094 दे चला दे इत्थै। ते तुस मेहरबानी करियै ते सानूं ओह्दे चा सत्त पिंड बी होर देओ। ओह् जरनैल बाज सिंह सत्त पिंड होर बने, साढ़े टोटल पिंड इसलै 12, अंबा रानी। ठीक ऐ। इ'यां 85 हे, हून एह् 12। एह् जरनैल बाज सिंह दी गल्ल ऐ, मेरे कोल एह् में आया 1907, एह् बीकरमीं 97। जरनैल, एह् करनैल बाज सिंह पवार, वाकेआ प्यान, तसील अखनूर, एह् उत्थूं दा बंदा हा। इ'नें पवार अंबा रानी आस्तै सत्त पिंड होर ले। ठीक, ठीक।